लखीमपुर मामला ल लेके केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय मिश्रा अउ योगी आदित्यनाथ सरकार ल बर्खास्त करे के मांग ल लेके कांग्रेस करिस मौन व्रत। पीसीसी चीफ मोहन मरकाम दंतेवाड़ा के मौन व्रत प्रदर्शन म हुइस शामिल। कांग्रेस के मौन व्रत प्रदर्शन ऊपर पूर्व सीएम रमन सिंह कसिस तंज। कांग्रेस ऊपर वार करत हुए कहिस, आत्महत्या करइया किसान मन बर व्यक्त नइ करय संवेदना अउ उहां बर दिखावत हे उदारता। छत्तीसगढ़ म हो सकत हे ब्लैकआउट। देश म चलत कोयला संकट के छत्तीसगढ़ म घलो दिखत हे असर। ताप विद्युत संयंत्र मन तीर कोयला के कमी ले बाढ़त हे चिंता। स्थिति के समीक्षा कर सीएम भूपेश दिहिस आवश्यक निर्देश। राशन घोटाला ल लेके रमन के आरोप ऊपर सीएम बघेल करिस पलटवार। कहिस, पहिली नान डायरी के सीएम मैडम के बारे म बतावय नाम। तंज कसत हुए कहिस, राम नाम जपना, पराया माल अपना। कांकेर के आमाबेड़ा के जंगल म सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच होइस जबरदस्त मुठभेड़। जवान मन ला भारी पड़त देख पहाड़ के पाछू भागिन माओवादी। जवान मन ला मिलिस कुकर बम। गोधन न्याय योजना के तहत हितग्राही मन के खाता म राशि करे गइस हस्तांतरित। गोठान ल रूरल इंडस्ट्री के रूप म विकसित करे बर गोठान भीतर धान कूटे अउ तेल पेराई के मशीन लाए बर सीएम दिहिस निर्देश। कवर्धा म भड़किस हिंसा, फेर भाजपा नेता मन के खिलाफ दर्ज होए एफआईआर अउ तमाम गिरफ्तारी के विरोध म मंगलवार के दुर्ग म विश्व हिंदू परिषद के निकलही आक्रोश रैली। कोरोना महामारी के संभावित तीसरा लहर ल देखत हुए प्रशासन ह पदयात्रा म लगाए हे रोक। एकर बावजूद दंतेवाड़ा स्थित बस्तर के मां दंतेश्वरी मंदिर म भारी संख्या म पहुंचत हे श्रद्धालु। अउ जांजगीर के मुलमुला थाना क्षेत्र म घर से 25 किलोमीटर दूरिहा बोरी म मिलिस एक महिला के सिर कटे लाश। धड़ कना देसी शराब के बोतल अउ बैग होए हे बरामद। महिला करीब 2 महीना ले रहिस लापता। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।